आ गया आपके मार्केट में बाहर वाला आ गया। आइए और अपना बाहर दिखाकर ये सामान ले जाइए। टूटल फूटल सब मिलेगा, ये मिलेगा, तसली मिलेगा, डाबा मिलेगा और फुलौना भी मिलेगा। आइए आइए, आपके मार्केट में नया बाहर वाला आ गया है। साला एको ग्राहक निकल सुन लो को ये बुआवत था। आओ भाई आओ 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 ये बार वाला भाई रुका रुका मावता नहीं। आओ भाई आओ आओ, बाहर से ले जा। हड़िया बर्तन प्लास्टिक टूटल फूटल सब मिलेगा, चम्मच छड़िया बर्तन। आओ आओ, फुलौना गुब्बारा सब मिलेगा। साला एको ग्राहक के नहीं खोसन लो को अच्छा इंतजार करत है। क्या हो भैया भाई कितना के? अरे मर्द बार से बराबर है ई बार से अधिया गुब्बारा वा फुलावे वाला फुकाना वा। हाँ गुब्बारा बा डबल बार ले तो एक गुना मिली। डबल बार बा हई डबल बार बा देखो। अरे मर्द पाकल पाकल बार रहा पाकल बार से ना मिले। करिया करिया मर्द लइका वा के लइका के बार सामान खरीद बड़ा कि मजाक करिल बड़ा जगह मर्दे तारा काम चीज लेती ना तारा के जाए देती ना जगह हमार सामान खरीद बस तबे नहीं। हई आधा पाकर आधा करिया कहां से कबार करिल हो? जानते वाला कहां से कबार लगी बोलो जल्दी ऊपर से है मर्द कहीं जा ना मिली दे बहुत इने से गाड़ी तारा के हट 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 हट। ए लिया बार से बराबर ए भैया अरे हटा ना मिली। अरे लइका रोता यार दे दो का लइका रोता तो ना तो काहे के पैदा कइल रह कि रोता है पर चुप करवा जा। जर्नेशन ना बढ़ाए भाई यार। यार जनरेशन में आएगा तो इतनी से बार के होई है कतार में बारह नहीं चलो बार लेके अभी। ओहो हमार मेहरानू का यार। अरे मर्द तो मेहरानू बुढ़वा का हम तारा बोल लगवा का ए अरे यार लइका रोता दे दो हम जाइए उस पुराना। अरे हटा तार लेके ग्राहक कितना है। आइए भाई काल से ना आवे दे। हां हां ले कहीं ले ले बांध हट भके बार दियाई। आइए आइए आइए, बार वाला आपके गांव में आ गया है। साला भागो हो यही जैसे बहुत दिक्कत में है गांव में। आइए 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 बाहर से बराबर इसे कहीं ना हमारे गांव में फेराला न तो उसन हमार लइका फैका बहुत खुरपाती औसन कैसने पापा ए पापा की न लाड़ की न पापा के बारे नहीं के तो बार लेके कहां ले जाओ मेहरानी को छिन्नी तो ले गुनी तो कहता भाई पर धीती झाट भग बार लई बड़ा वो बार से मिली हम कहां ले बार लई मेरा बहन करा की ओइ जो माथा खराब कइले बड़ा तना साला फेरियाला ऐसन के न चला बहन दूध को भेटे तो हम देख साला हमारा आके गांव में रंगदारी को की कल गुल बारे वाला साला दूसरा गांव के आके करता गांव में हमनी के व्यापारी अब बन जाता रंगदारी बाहर जुग जबान साला जब तुम दूगो भेटे तो कहता नहीं अभी तुरंत बतलाओ साला ओकरा मौसी के मोच काटो कभी तो हमरा के दूगो भेटे सन दूगल को हम ऐसे हम बंद कर दिया सर रे साला गांव में बैल बैल इतना का दे बैली। हाँ बानी तनी फील्डे में आवा तनी 5 मिनट में काम बा एगो बड़ी बिजनेस में एगो में फसल बानी देख ली एगो ग्राहक के का हो भाई यहाँ का करता बा तू बन रखा तो बाद में फोन कर तनी एगो आदमी आइल बड़न। तुम के रहे हो? दोस्त संग तिया रहबा आइल। अच्छा बोलो बोलाओ तो काम रही दिवाली पर। अरे मर्द एगो आई रहे बार वाला हमरा गांव में फेर रही बड़ी हम परेशान बन देखत नहीं खपारे के बिजनेस कइले बानी मर्दे कहीं के ए तो मर्द हमरा के बार दे दो ना फोकानवा जाके किन ले आई तू मिल जाई तब हे मर्द जानत नहीं का हमरा सब कितना बहस होइल ह का हो कहां रह ए ये अपन बानी बिजनेस में बोलो ना का भइल ह ए मर्द फेरिया लाई रहे हमारा गांव में। हां हमरा लइका देख के खूब माय काय माय आय ई करत रहसन। हम कोई नहीं मेहरानू के बाहर लेके हां ले गुरन हितनी से हां मतलब दूगो फैला दे रहे तब काम मिल रहा हवा। अरे मर्द झगड़ा हो गुला कहते बाला झगड़ा हुल हां कैसे कैसे कहता हेतना बार लेबो तब एगो गुब्बारा दे मतलब फोकाना तो तनी संपापड़ी ले तो लइका खुश हो जाए ओहो। चाटे खाती हो जी तू बात नहीं समझत ना यार। हां संपपड़ी पे खुश ना होई ना ओकरा चाहिए फोकाना। हां हां तो काहे उ रंगदारी तक चल गइल ओ यार हां कहां के रहे वाला कहां आके रंगदारी भेटा जाई ना हम बोला तो ओकरा के बाहर से तौल को ओकरा के मारल जाई चल भाई बोला हम ले रही पाकल बार तो पाकल बात सुना ना सुना दीदी। पहले यार बता बोला। सुना ना हमार मेहरानू के पाकल बार तो हम कहां ले जी करिया बार मतलब बता करिया बार हां तो हम अभी बउए बार की बिजनेस चलो तारा के दे दी कह बोलो कौन बार चलो आवा दिखाओ तनी एक कलर के बार बउए हां एकदम ना आवा कहां बा आवा दिखाओ तनी देखो हमर
ऐसा बात की बिजनेस बा देखो आ करिया पर चाहिए ना ए मर्दे हम ऐसन बार जान जी भेड़ी के ना बारे यार हो बकरा मत बकरी के कहीं आजकल के डिजिटल जमाना में पहले वाला सोचता रहो कलर कर दिया एक नंबर उपाय होली हाँ? कैसे कलर के हम मास्टर हैं हाँ हम बेरोजगार के रोजगार दिन अभी एगो फोन आई रहे हाँ। तो कहत रहे तो ओकरा के ये कहनी कि अभी आओ तनी दुआरी पर हाँ, अच्छा। तो बताओ तनी हम तो हर सन आदमी के खोजत बाहर रही रे बुढ़वा का बा अरे मत तू बेरोजगार रहे तो ओकरा के रोजगार देनी है हमरे- तोरो चाहिए तो तू ले ला हम ले लेता नहीं ठीक। शुभ काम में देरी कैसा ठीक है अपन काम शुरू कर ला ठीक ठीक हमरो साफ सफाई हो जाई सुना आई कलर के पेंट कहू के हाँ। आ जान तोरा का करल जी हाँ। साला के सही साइकिल खरीद लेवल जाई ठीक है बा ठीक ना हमरा के 2-3 गो फुलाना दे दी हम लड़का हमरो बासन घरे ओहो तोरो का एक दर्जन बा हां 6 गो मार दल बनी ओहो सुनो अब बोलो भाई सब बार जितना बा हां एकरा के बटोर ल तारी इनकम बहुत बढ़िया हो जाई हमार साफो सफाई हो जाई आई बार से इनकम हो यार हां बाग साफ सफाई हो जी एकरा में भैंस पालन खोले के बाद जन ल खटाल आ ओकरा में ए तू गजब इंसान बाड़ा भैंस में क्या करबो भैंस के बार का बेचाला ना तो भैंस के बाद ना बेचाए ना तो तनी साफ सफाई हो जी या तार कामो हो जाई यही हाँ। चलते कहत नहीं जा। तू अपन काम में लागा हम जा। जा ठीक बा जा सरवा यो काम में लगा के वो भेड़ी को गो बार हमको ये आदमी के बार मिली ये कहे के मिले जाए ये भेड़ी के बार धरा दे खिलौना खरीदे के चक्कर में चला हम खिलौना बनल बनी बतलाव यही चलते कहत रही भोसड़ी एथी लोग हम तोरा के ना करम ना कहतिया कर तबे खेलै बन तनी भाग हटावा ई सब बिजनेस बहुत खराब भइए झोरी में झट नसलाई में डेरा उही हमरा के बना दले बरसन साला फोन कैला होना भी आवत नहीं कहीं कहाँ हम करे फैक्ट्री में काम करे के बा कहाँ रह बिलन आवत हन कि ना हाँ आवत हन लगाता ए बबुआ जी बड़ा हाँ तू भी फोन कर ना हाँ चलो भेटाइए गुला ठीक है टाइम पर हाँ बोला काम करे कहत रह ना हाँ तो एगो के लगैले बानी माने 5000 रुपये हाँ खाना उना सब फ्री है हाँ 8 घंटा की ड्यूटी है हाँ सही भेड़ी के फैक्ट्री में लगल बानी बारू साफ करे खातिर हाँ तो तोहरो के काम देते ओकरा से बताइए मत कि सैलरी कितना बा हाँ ठीक बा तारा के 7000 दे हम हाँ हमनी के सीक्रेट बात रही हाँ ओकरा सिगरेट कहे के नहीं खे हाँ सही ठीक बा ना अपन काम से काम बा हाँ बोला 7000 महीना आ 200 रुपया तारा के खुराकी दे हम खाए पिए के आ ना तो खाना कबो तो खाना ले दे हम हाँ तो खाना ला देम हाँ खाने ला दी हाँ तो ठीक बा खाना ला देम 7000 महीना हाँ। ठीक बा ना तो काम तहारा जी में ये बा उ जितना भेड़ी के साफ सफाई कर दी हाँ। तारा देख रेख करे के बा ठीक बा हाँ। एको छूटल ओकरा के बोले के बा हाँ मर्दे इतना पढ़ लिख के हम सारे भेड़ी के काम करी ना है नौकरी लागे वाला बाटे तारे के भेड़ी के काम करम हम तो मर्द तो फोन कैला तो ये तो हमारे काम बा तब दोसर देखी हम ना अच्छा काम बताओ अच्छा काम तो हमारे बबुआ नहीं खे तब हम दोसर देखत तनी लिखे पढ़े वाला बताओ ना लिखे पढ़े वाला तो अभी तो नहीं खे फिलहाल में हाँ जब हो तब बताइम या तब जहाँ लागत तब अपन जाके काम करो ठीक बा ठीक बा तब हाँ बताइए ठीक बा बताए हाँ यो सारा बाटे साले परेशान करके रख देता इतना पढ़ल लिखल लड़का के बनावा ताटे भेड़ी के बाहर करे वाला साफ सुथरा चलो आगे कंपनी भेटाई एगो मस्त मस्त कंपनी चलो